भाई, 2 किलो चीनी दे दे, एक तेल की बोतल दे दे अर एक नमक का पैकेट दे दिए। जिन पैर तै आया है ना, उन पैर तै उल्टा चला जा। तेरा दिमाग खराब हो रहा है के? पिछली उधार दी है तन्ने इब तक? तेरे तै बताई थी रे भाई, तेरी भाभी की आसंग कोन्या, अर उसके चक्कर में काम पर भी कोन्या जा पा रहा। काम पर जाऊंगा तो दे दूंगा। उस बात का मन्ने ठेका कोनी, कौन बीमार सै। मन्ने मतलब है मेरे रुपयां तै। वा तो 4 महीने कोनी ठीक होवै। मेरा बाबू ना लागता दुकान आला जो मेरे तै फ्री में सामान दे देगा। भाई, मैं समझूं हूँ, फिर मेरी भी मजबूरी है, कहण तो लाग रहा, पाछे दे दूंगा। पर तू एक बात बता, लंगड़ा लूला है, तेरे हाथ पैर रहे नै, कमा लिया कर। या बात कोनी भाई, काम पर जाया करता, जद टाइम पर हिसाब नै करया करता, मजबूरी है जद कहूँ हूँ, ना मन्ने के अच्छा लागे है। सेठ, यो छोरा ठीक कह सै, सामान दे दे इसने, किमी बात कोन्या। तन्ने तो सामान की लागी, घसड़ देणी सी कह दी, रपिये कौन देगा? अर ताऊ, इसने तो पहले ना दिए हैं, ये उधार कर दूंगा तो मेरे 10 महीने गए। भाई रुक जा, इस छोरे ने सामान दे दे जितना मांगे उतना, ठीक सै? ले पैसा मैं दूंगा। अरे किसी की मजबूरी भी हो जाया करे, इसी बात ना सै। ताऊ, इसी मजबूरी भी ना होया करे। अरे बीमारी सबकै हो सै, किसकै कोन्या होंदी। कितने देने तेरे पैसे? 2500 है। खाता में तै काट दिए इसके। ताऊ, थम क्यों देण लाग रहे हो? मन्ने उल्टे देण में टाइम लाग जाएगा। कोई बात कोनी बेटा, तेरे पै हो ना जी पैसे दे दिए। ले सेठ इसके पैसे, इस छोरे ने सामान दे दे। ठीक सै ताऊ, मैं तो रपिये ले लूंगा, पाछे आप भुगतियो। ले बेटा ये पैसे, ये घर नै काम आ जाएंगे। तू घर के हालात इसे बतावै सै। अरे पकड़ ले, किमी बात कोन्या। और तन्ने किमी सामान लेणा है और ले ले। और इस छोरा का ना भाई, मतलब नाम काट दिए, किमी सामान तू ले रखा सै। ठीक है, तो काट दूंगा। ठीक सै, ठीक सै बेटा। आ री माँ। हाँ। 3-4 रुपए कह ली थारे तै, वा झारणी ल्या दियो मन्ने। एक बार झार दूंगी न्यू करे सै, रूह भरण के हो जाएंगे ठाण। ए, वो पाछै कर लेंगे। खोर साफ करके मैं सोचूं पहले तूड़ी ताड़ी गेर के ना छानी छुनी कर दे। वा एक ट्रेली माटी की मंगवा ल्यो, कति गोडे गोडे आ लिए। तू पहले के करण लाग रही ना, छोड़ दे ना। क्या? अर डांगरां ने खोल ल्या अर गैल गैल, वो प्लाट में तै परले में तै खोल के ल्याणे सै। हाँ तो कटिया काट देंगे फिर तो, एक बार ये बाहर दूं, 5 मिनट लाग इतने मैं छानी गेर दूंगी, इतने तू ले आओगी। मौसम भी ठाण बाहरू थी, बीच में बैठण ना, बता के मैं पंचायत करूं। आ गया बेटा। ये आ गया माया, खाट भी तो बाहर घाल राखी, मौसम दिखदा कोनी, के होंदा करया हो रहा है। तू क्यों मुंह लटका रहा है? अरे तेरे क्यों हो रहा है? तावले नहीं आ गए, के बात, हो लिया इंटरव्यू? हो लिया, लाग गया मैं, लेफ्टिनेंट लाग गया। इसी क्यों बात करण लग रहा है? लेफ्टिनेंट भी लाग जाएगा, के दिन दूर सै। अरे इब्बे के तू हार मान गया? एक तो मौसम खराब, ऊपर तै मेरा माथा खराब, आंदे पे थारे लेक्चर सुनो। लेक्चर क्या नाम का दिया बेटा? इतने जो बात कही है, उस बात का तो जवाब दिया सै। हाँ, सांग करा हाँ, अक अंताक्षरी खेलण लाग रहे हाँ, जवाब दिया है। पर माँ, मैं तो छक लिया, मेरे कोनी दिए जांदे इंटरव्यू इंटरव्यू। भाई, क्यां तै छिक लिया रे तू? नू हाथ पै हाथ धर के काम चाल जाएगा के घर में, हैं? तो थोड़े दिन हो लिए के मन्ने, सारे तो चक्कर काट लिए। ना किते नौकरी मिले, देख लिया, कोना सूत बैठे। भाई, कर्म हुआ, अगर के बेरा कितने धक्के खाणे लिख राखे सै, तू नू कर हार ना माने, अरे फिर तड़के परसों फिर किसे कंपनी में चल्या जाइए। सारी चीज कर्म ना करया करती, रुपया चल रहा है सारे, ठीक। हाँ, तो एक बात बताओ, माणस धोरै रुपया हो तो वो नौकरी क्यों ढूंढेगा भला? स्याणी, के बताऊं? रुपया तो देख बेटा, कमाए सरेगी, हूँ तो सरै कोना, घर के खर्चे किस तरह चालेंगे, हैं? अरे माँ, ये किमे बतावै हैं, तू समझे किमे, बेचारे नू ही तो बता रहे हैं। अक पहला रुपया चाहिए जब नौकरी मिलेगी। उल्टा पुल्टा दिमाग चालण लाग्या माँ का। भाई, मन तो है नहीं, बेरा नी कड़े गोबर भारी इन्ने में बड़्या रहे दिमाग। गया था ना मैं, बात कर ली, होगी नौकरी नाकरी की भी। पर उड़ै मैनेजर तै बात करी, मैनेजर ने बोला 2 लाख रुपये लागेंगे। आहो भी, 2 लाख म्हारे धोरै तो, नू के अपणा काम शुरू कर लिया हम किमे। तो या बात मैं क्यूकर कहूँ उसने? कह कुहा के मखा चल ठीक सै, बैठाऊंगा सूत सा, लाख रुपया हम करी, वो भी फिर एक सिफारिश चाहिए। भला आड़ै कोई जाण पहचान का हो तो काम बन सके। मैनेजर कौन सा एकला 2 लाख रुपया गोज में घालैगा, ऊपर तै तले ती सारे ती देणे पड़े। टाल मारो, और यही सी नौकरी, इस तै अच्छी तो कोई दुकानड़ी कर लो टेम रहते। ले बता, माँ ने तो पागल बता दे है, ये भी आप पे बहकी बहकी बात करण लाग रही है। अरे दुकान भी करेगा वो कि अपने आप ने बेच के करेगा, उसकी भी तो रुपये चाहिएंगे। वो काम अपना तो है ना, किसी की दाब ना किमे और, जी करे जब जाओ, जी करे जब घर आ जा। मेरी बात सुनो, थारी माँ ने तो आया कर 13वीं बात, किसी यार बास पर रुपया ठा ल्यूं, जब होंगे दे देंगे। अरे इसा कोई सरकारी नौकरी कोना, जो रुपये भरांगे अर लागेंगे। अपना काम तो अपना ही हुआ है। फिर यार बस तो आजकल के इसे ही हैं, रपिये पे के बेरा किसनै मार दे, ना दे टाइम पर दिए जाते। तू एक काम कर ना शालू, हैं? तेरा भाई तो अच्छी खासी नौकरी करे सै, अच्छा ठाडा ब्योंत सै थारा तो, तू अपने घरां क्यों ना जाया ती, लिया 2-1 लाख रुपये। ले। और कमाता दमाता रहेगा तो तार भी देंगे। बावली हो ली के माँ तू, के कहण लाग रही है? मतलब कती हाथ मर गया हमारा, गांव में किते हाथ फैलाण जोगे कोना। अरे किसे पै रपिये लेंगे तो व्यवहार देंगे उसने। सुनो मेरी बात, एक तरफी देखी जा तो माँ बात ठीक है कहवे। एक बात बताओ, गांव में तो रुपये ठाओगे, 5 रुपये सैकड़ा तो ये ब्याज लेवेंगे। और? कितना भरांगे? दुकान री चाल लगी, जब चाल लगी, नू थोड़ी एक सामान गेर दे, धड़ाधड़ चालण लग जाएगी। हाँ, देख, दोनों की एक बोट होगी। करोड़ा उन्नति के अंदाज सुतरा लागूंगा के? मैं चली जाऊंगी, मैं कह दूंगी। तू कह देगी के कती पल्ला मर गया, गांव में को रुपया देनिया कोना। बेटी होण की अगर भीड़ पड़ रही है मेरे, तो उनका फर्ज बना है लिकाड़ना। भाई, रिश्तेदारी कद काम आया करे, हैं? इसे मौके पर देखी जाया करे व्यवहार भी सारा। मैं आप ले आऊंगी जाके, तमने भड़क लेने की जरूरत कोनी। और तो ना मैं भड़क कोन लेंदा, मैं नू देखण लाग रहा हूँ, रह मिलगी, मेरी तो चल रही कोनी मड़ी भी घर में। माँ बाप जीवे ही बा मेरे, टेंशन लेने की जरूरत ना सै। और तेरे भी जीवे हैं, तू क्या ती भड़क ले रहा है, सबके मैं सुलटा देंगे। हाँ। बांध दूंगा, मैं बांध दूंगा, के करूंगा, इब ठाली पड़्या हूँ, किमे तो कर लेने दो। आ तू नू कर, दो कप चाय बना ले। खड़ी हो ले, ले रोटी खा ले। रोटी कड़े तै बनाई? आटा तो खत्म हो रहा था ना। हो रहा था, फिर ताऊ किन्नू मिल गया था, उसने रुपये दिए थे। दुकान वाला का भी हिसाब हो गया और 5-1 हजार रुपये और दे दिए मेरे तै। मैं बोला, घर में काम आ जाएंगे, ले, धर दिए इनने। कितना कर्जा सिर करवाओगा मेरे चक्कर में? एक काम करा ना, मन्ने मेरे घर आए छोड़ा, थोड़ा वे आप संभाल लेंगे। मेरे कारण थारी भी हालत बुरी हो रही है। किम्मे बुरी कोनी हो रही, तू रोटी खा ले। अरे रुपये धर। ना, मन्ने ना खानी। पागल हो रही है, दवाई भी लेनी है फिर। अरे इसी बात करण लाग रही, नू बता, तेरी जगह जब मेरे किमे हो जांदा तो तू मन्ने छोड़ के चली जांदी। और मैं नहीं करूँगा तेरे खातर तो कौन करेगा? और कोई थोड़ी ना होगा। ब्याह कर ले रहा हूँ, मेरी जिम्मेवारी है ना। चल खा। सारी हाण ये उल्टी बात सोचा है ना, जद तेरे घणी तकलीफ है। बुरा टाइम है, निकल जाएगा। के निकलेगा? ऊपर आला भी ऊं दुखी कर रहा मन्ने। नू नी माटी संगवा ले, तन्ने भी चैन की सांस मिल जाएगी। इसी बात करण लग रही है। तेरा अलावा और मेरा अलावा और सै कौन? तो तेरे किमे हो गया तो मैं एकला के करूँगा उरे? जो अपने कर्मा में लिख रखा है वो तो भुगतना पड़ेगा। और फिर के सारी उम्र का लिख रखा है। खा ले। या तो ना खाओगी तो ठीक कुकर होगी? कोनी रोटी उतरे मेरे घेटुआ तले। हाँ, तू चाहती है कोनी अक किमे ठीक होवे और मैं काम पर जाऊं उल्टा, है ना? इसी कोई बात कोनी। तो बात ना तो खा तो सके है। बाबू, ले आए नी सामान? हाँ बेटी, सामान तो कोन ले आया। के बात लागी बाबू? गए तो सामान लेने दे, तन्ने बेरा तेरा बेटा आना हो रहा है, किमे साग पानी बना लियो और मैं खाली हाथ आओ आप तै। बेटी, पैसे मन्ने और दे दे, जिब सामान ले आऊंगा। पैसे दे दे? ईब तो लेके गया था बाबू 5000 रुपये, कित गए? ए बेटी, मैं गया था दुकान पे, पर वो दुकान वाला सोनू नरी सुनावा था और उसका आतंकी मारया से, सामान कोन दियो था। वो 5000 रुपये बेटी मन्ने सोनू तै दे दिए। हाँ बाबू, तन्ने शर्म आई किमे? इसे आपां टाटा बिड़ला आले कोन्या, तू लोगां की सजदा हांडे, आपां एक एक रुपया न तरसे जा। घर में सामान लेण ती भेज्या था तू, न्यू कोन्या दानी वीर बन जिए। बेटी, वो हाथ जोड़े था और घणा मजबूर था, वो दे देगा पैसे, राखा कोनी छोरा। न्यू तो तड़के ना भोपो हाथ जोड़न लाग जाएगा। घर ना उधाण पर मत ना चल बाबू, ना सोया करे इन राही। ये हो गया, तू चिल्लाण लाग गई। चिल्लाऊं भी कोनी मैं। के हो बूझिए बाबू ने, 5000 रुपये दिए थे, माँ बाबू सामान ले आइए, सारे पैसे पूछ्या किसे तै? के कहण लाग रही है बाबू? जवाब तो दे किमे, किस तै दिया है रुपये? भाई, वो पैसे सोनू तै दिया है बेटा मैं, और दुकानदार नु कहा था 2500 रुपये पहले मांगा था उनका, और सामान कोन दे था। अच्छा, सोनू ते दिया है के? हाँ, वो फिर काल रजिस्ट्री ल्या आऊं सूं मैं अपने किल्ल्यां की, वा भी दे आंदे सोनू। सोनू का तो घणा टोटा आ रहा सै, और अपना फायदा घणा होण लाग रहा सै, पीसा तो घणा बोरियां में, अपने तो दे आओ। किसी बात करण लाग रहा है तू? और के बात करूं तो? बाबू ने तो सारा घर उधा दिया, कदे गौशाला में दान करे सै, कदे किसे तो दान करे, कदे सांगियां में जाके दान कर दे, किसा क दानवीर हो रहा है। इतना बड़ा करण बणन की टाल कर दे, एकला कमाणिया सूं इस घर में। तेरा बेटा तड़के लिकड़ के जा, तन्ने के बेरा एक एक रुपया क्यूकर मुश्किल तै जुड़ा है। बेटा रोवै था वो, फिर पैसे राखा कोन्या, भाई दे देगा महीना दो महीना में। बस स्टैंड पर, रेलवे स्टेशन पर चला जा, दुनिया रोंदी दिखेगी, फिर तो घर उधा ए देगा तै। तन्ने कोए रोंदा देख जा, उसे तो रुपये पकड़ा देगा। मैं भी रोण लाग गया, ल्या दे किमे रुपये। हमने तो कोई ना देख जांदा। ए, रेलवे स्टेशन आले के अपने गाम के सैं, के जाण पिछाण के सैं? यो तो अपना गाम का सै, जाण पिछाण का भाई। गाम का हो चाहे कित्ते का हो, पीसे तो अपने थे, कमाई तो मेरी थी। उनका आग लगाण लाग रहा बाबू तू, तन्ने थोड़ी घणी तो शर्म आणी चाहिए। आ होया करे 1000-500 का, सारा ला दे 5-5000 रुपये। मैं तन्ने कहा करूँ, आंदे हाण सामान लिया कर, क्यां ने इसके हाथ में पैसे थमाने थे मन्ने? अरे मैं आज तावळा आया हूँ, ना रात में आके बड़ूं सूं, तन्ने भी बेरा अर बाबू ने भी। वो मंडी हो जा बंद, किसका तो ल्याऊं सामान? भाई। अरे बाबू, तेरे ये बस की कोनी तो फिर रहण दिया करे। भाई, मेरी पिलसण मिलेगी ना बेटा, पैसे मैं दे दूंगा तेरे। रहण दे, पिलसण बड़ी न तू फौज की ले सै। वे 3000 रुपये लिया हो बुढ़ा पिलसण, उनमें के के कर लेगा तू? मेरे तो भी दे देगा, दुकान में के सामान भी ले आओगा और दानवीर भी पाक जाएगा तू। हाँ, इसकी गोली दवाई के पूरे हो जावे, थोड़े हैं के? 8000 उधार कर रहा है डॉक्टर की। भाई, हमने नू ही लागे सै ना, पैसे मैं लोगां ने बांट आऊं सूं, तब अपना सामान लिया करूं भाई, ठीक सै, कड़ाबाजी ना करया करूं मन्ने। तेरे टूट गए बाबू, हैं? अरे घर का मौजिद आदमी है, तन्ने बाहर भीतर का संभालना चाहिए। नू बेरा बेटा बाहर न कमाण जा है, तो मैं इस घर का ध्यान रखूं। अरे नगरी में सारा ढाल के आदमी बस्या करे, गरीब भी अमीर भी, और थोड़ा घणा सहारा लगा भी दिया, किमी पटमणी ना पड़या करे। इसे कौन से आपां अमीर सां, हैं? के मील सीटी मारे है अपने? सरकारी ना लाग रहा है यो। भाई, कड़ाबाजी ना करो, ठीक सै। अल्ले, कर दिए खड़े हाथ। हाँ। इसका के जा है? अरे, के सामान मंगाना था, तू मेरे धोरे पर्ची भेज दे व्हाट्सएप पे, मैं ले दूं सूं। छांग खंडा रखा घर में बड़ती। मेरे तो नहीं बाकी रंदी कोन्या, कह किमे सकदी कोन्या तेरे माँ बाबू ने, फिर तेरे भी आग लागेगी। कोई ना के जानता मारा है बे, माँ बाप रह गए, कड़ा बड़ा ही बे। तो फिर समझा को नहीं सकता के अच्छी ढाला? बराबर या हो तो उन्हें तो धमका भी दे और मार भी दे, बाप रह गए, इन्हें के कहूँ? धमका लिए। खाद भी सारी खिंडगी, खेत में मिल जा सै। तो गल गल के सही हो रही है। के बात होगी, थम भी गेलू गेल आए लिए, रोटी क्यों ना खाई, आराम करया हुंदा। के बात होगी, इसा मुंह क्यां तै बना रहे? देख पड़ेगा। के हो गया, सुन कोनी गी थारी? के बताऊं स्याणी, बहू ने 5000 रुपये दिए थे, बोली सामान लिया। उड़ै सोनू खड़्या था, उनके घर के हालात इसे चाल रहे सैं, सामान कोन दे था दुकान आला, 5000 रुपये मन्नै उसतै दे दिए। बहू ने कड़ियाबाजी कर दी। तो थमनै अच्छा भला बेरा सै, अक किसी की भली सै वा, जरूरी थमनै पीसे देणे उस ताईं? मन्नै एक बात बता तू, यो छोरा पाल पोस के, पढ़ा लिखा के नै नौकरी लगाया सै, अरे किमे अपणा भी तो हक होगा इस पै। स्याणा, माँ बाप का हक तो इतना ही हो सै, जिम्मेवारी निभाओ बस। जब पायां पै खड़े हो ज्यां अर ब्याह कर द्यां हां अर बंदड़ी आ ज्या सै, तो माँ बाप का हक खत्म हो ज्या सै। तो स्याणी, माँ बाप तो औलाद पै आस करे है। बेरा सै मन्नै, थम इतने दुखी ना हो। अर किमे सामान ल्याणा हो ना, तो खुद ले आऊंगी, कह दिया कर, मत ल्या के दिया कर। खामखा नै कोई मांग ले, थारे पै पीसे धेली में नाट्या कोन जा, फेर घर नै वाए कलेश उतरणी सै, आच्छी बात सै कोनी। थारे जी नै झगड़े हो ज्या हैं, अर मेरे पै कोन्या देख्या जाए। तो वो छोरा रोण बरगा मुंह कर रहा था, नहीं तो के सोच जा आजकल। हैं, घर के हालात नू सुण्या था, बीमार बूमार सा कोनी सा, और गरीब आदमी सा, मजदूरी मिल भी जा, ना भी मिले। या बात आपां समझां, वा बंदड़ी तो कोनी समझे। Our new कहा करे, माणस ए माणस के काम आया करे, माणस ए माणस की दवा होया करे सै। अर वा बहू बीमार ए रह सै उसके, करे के, मजबूरी सै उस टिंगर की भी, जो उसने ना संभाले तो मुश्किल है। काम धंधा इसा ही मिले सै, कोया मिल जा, कोया टाल हो जा। हैं, गरीब आदमी की तो सारे ही मर सै। तो अपने क्या ही कमी थोड़ी है सै, छोरा नौकरी पर लाग रहा, किल्ले रही, आग लगाई लागे सै। घर में कौन सा बीमार हो जा, 5-10 हजार भी नॉर्मल बात सै, जी की जीव लाग जा है। न्यू लाग्योड़े तो सुहा जा, अर ऊं खराब करया वो पार्लर पुलर में चली जा, बेरा नी कितने एक हजार लगा के आओ सै, अर थमने दे दिए तो देख ल्यो, अपना तो 1 रुपया देना भी दुख सै। स्याणा, मैं तो देख एक के बात कहूँ, कोई पीसे धेली मांगे तो न्यू कह के टाल दिया कर, न्यू कह भाई लेणा देणा करे सै छोरा, मन्ने के जरूरत सै गोज में पीसे राखण की। ठीक है स्याणी। काम का ना मान मरे, अच्छा ना लागे। न्यू ही सोचा माँ बाप म्हारे छोरे नौकरी लागे, अफसर लागे, मौज करांगे, हैं? कोई बात ना, माड़ा मन ना करो, चलो, या तो रोटी खा लियो। पिलसण मिला है ना, इससे में गुजारा करना पड़ेगा। ओए भगवान, दे भाई, कोनी हाथ गोडे चालण जोगे। चलो। आजा। भाभी राम राम। शालू। हाँ। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, अपनी सुणा। कोई फोन फोन भी नहीं करया आण तै पहला। बस भाभी, काम में इसा था, तावळ में ही आणा पड़ गया। इसी के बात होगी, सब ठीक ठाक तो है ना? अरे घबरावो ना भाभी, सब ठीक ठाक सै। काम भी बताऊंगी, चाय पाणी बणा ल्या। ले बैग मन्ने दे दे। माँ, शालू आ गई। चल, मैं उड़ै चली जाऊंगी। बाबू राम राम। राम राम बेटी, राम राम। माँ राम राम। राम राम बेटी, ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू सुणा। ठीक सै। ठीक है। हाँ। बैठ जा। के बात है, क्यूकर मीटिंग बिठा रहे हो दोनों? बस न्यू बैठे थे। हाँ बाबू, थारी दोनों की कद बणन लगी? हाय, हमारी कद बिगड़ी थी ये? ये छोटी मोटी तू तू मैं मैं तो घर में होए जा सै। छोटी मोटी बाबू? तो थारे तो दोनों का जड़ में बैठते, मैं न्यू कहूँ यो बड़दंग बाज्या करता, अक हम सारे बालक डर जाया करते। हाय बेटी, इब झगड़ा करण की उम्र कोनी आई, ये तो राम का नाम लेणा सै। मैं सारी समझूं बाबू, मन्ने इसा लागे थारी बहू नै अक्कल सुथरी ला दी है। नहीं, बहू के एक और के साथ। और न्यू सेवा पाणी सही कर रही होगी ना? ना बेटी, ठीक सै, बड्डा गुड़ रहा बस, इसी सी चाली जागी तो भतेरी सै। ए री माँ, न्यू क्यां तै बोल रहा है? सेवा पाणी तो देख ये ही करेंगे, अर तमने भी इनके धोरै रहणा है, मन मिला के चाल्या करो। तो हम के कहां सां, सुथरी ढाळ रहां सां, बणै जिसा काम करी जाऊं सूं, हाथ गोडे चाली जाएंगे। ठंडा पी लिए, चा ना पियो तो। ना बाबू, मैं तो चाय पी लूंगी, मैं तो काम आई थी खड़ी खड़ी। ठीक है, ठंडे पाणी तो मैं घर भी पी लूंगी। हाँ, तो बोल, के काम आई थी? काम के हो बाबू, तमने दाऊं बेरा है, बेचारा नौकरी खातर घणा ही भटक लिया माँ, नौकरी तो मिलती कोना। तो मेरी सासू न्यू कहती किमे काम शुरू करवा द्यां। फिर अच्छी बात सै। या तो अच्छी बात सै, खड़े पर रुपया भी तो होणा चाहिए ना। फिर मन्ने हाँ भर ली बाबू, मखा मेरा भाई बाबू ला देंगे इतना तो सारा, न्यू सै छोटी मोटी दुकानड़ी में बिठा देंगे ना, आगे जाके वाहे बढ़ जाएगी। बात तो बेटी तेरी भी सही है, तेरे भाई ने देख हम कह कोनी सकां, सौ खर्चे हो जाए उसके भी। आए शालू, तेरी माँ ठीक कह सै बेटी, इतने एक पैसे मन्ने पिलसण के इकट्ठे कर राखे सैं, कढवाए तो हाथ कोनी बैंक म्ह तै, न्यू सारी बीमारी रै, किला कद काम पैसे आ जाए भाई, कढवा ल्यावांगे, वो तन्ने दे देंगे पीसे। फिर बाबू, पिलसण तो थोड़ी बहुत आवै थारी, पीसे कितने इकट्ठे कर रहे हो? हाँ, एक पाडी बेची थी मन्ने, दो थी, एक का ए हो सै और किमे पिलसण की इकट्ठे सै, 2 लाख तो ऊपर ऊपर ही होंगी, किमे 5, 10, 20 हजार की। हाँ, ला देंगे तेरे माँ बाबू सारा। और ऊं भी धन के तो बारे भरे हैं हमारे, ये के नाटे हैं क्या इन्हें? आए, के बात, क्यां तै जीन आ रही है? जीन कड़े आ रही तो कोना मांगे। माँ, जीन कोनी आ रही मैं, मैं तो मेरी नणद नै न्यू कहूँ, जब इसनै काम पड़े, जब चाल के आया करे, ऊं तो आवे कोन्या, चाहे हम मरे पड़े रहो सारा कुणबा। क्यां तै? छोरी नै आंदे ताने देण लागी किमे ले दे के भूल गई के, हैं? किमे दो तिगने बांध उसकी टाल कर दिए, इबे हम बैठे सां। अबे थारे पर पैसे कोनी मांगे, कौन सा भाई भी? हम तो जीवां हमारे पे कही हमारी बेटी नै। अब बाबू, म्हारे धोरै पैसे देण नै सैं कड़ै, किसी बारे भरे सैं म्हारे धोरै। कोई ना, म्हारे पास अबे हम तो म्हारे ले देते हैं। हाँ, फिर दे दियो, मैं कद नाटूं हूँ। बे सुबह दी साय बणाया था, एकदम अंगार से पाटे दिमाग में। ए छोरी नै देख दिए, माथा तोड़ी पड़गी इसका बस। माड़ा मन ना करिए। भाभी, पाणी ल्या दे। हाँ, ले आऊं पाणी। छक छक पी। अर तेरा ही घर सै, जै दिन जी करे, जै दिन डट। अर जितने रुपये ले जा, तेरे माँ बाबू सै। पाणी की घूंट ल्या। हाय माँ। ये लो, के बात है? लगाओ इसके नाम की। के बाबू, अब न्यू ही रहवै के थारे गेल? बेटी, तू चिंता मत कर, ठीक सै, तेरा काम आए सै ना, वो काम तेरा करके भी देंगे। अरे इसी तो आदत सै न्यू बड़बड़ रुपया की बात ना है। फिर वो निकाल ली मान जा। और थोड़ी देर में इसी है सही है। हाँ। ले। रला कोनी राख्या किमे, पी ले। ना पीऊँ मैं। तो किमे रोटी टूक और तैयार कर ले इतणे। और छोरी आई सै बेटी, दूर तै देख। सिर पा का खड़ी हुई। हाय माँ, बाबू, मैं दाऊ दिखण लागी। थारी आड़ै कोना सेवा होती, तम मेरे गेल ही चलो। ना। ए लाडो, पार आड़े तै पड़ेगी, ये किसी बात करे सै तू? बेटी का माँ बाप आच्छे ना लाग्या करे। सही कह बेटी। हाँ फिर बाबू, या के बात हुई? रे सारी उम्र तो हमने मेहनत करी है, मैं ब्याही हूँ, पढ़ाई हूँ, भाई पढ़ाया है, नौकरी लगा दिया, यो दिन देखण खातर, हैं? अक आज उसकी बहू इस तरह बोलण लग रही थारे गेल, के बात? संदीप ना समझाता के इसने? के समझाण लाग था बेटी इसतै, इसका सुभाव इसा सै। हम तो बेटी बात इसकी इस कान तै सुणां, इस कान तै काढ द्यां सां। अच्छा बाबू, फिर किसी सेवा पाणी होती, न्यू ही तम बातां नै गोल मोल करण लाग रहे हो। सारी गलती तो संदीप की सै फिर, ना तो बहू संभल रही अर ना माँ बाप। बाबू, देख, मैं तो तने इब्बे कहूँ माँ, अगर थारे पे बणे है, घर में शांति रहे, तो ये मन्ने रपिये दियो ना, किते और ते कर लेंगे हम तो। क्यों कर लेगी ये? और पिलखना आया महीनों, फिर मिलना है 6000 रुपये। दे दे मेरी बेटी। मैं तो बस न्यू सोच के आई थी बाबू, मखा बाहर ते रुपया ठावांगे, दुगना तो ब्याज लेवांगे, हैं? अरे मैं काम शुरू करां, वो चालै ना चालै, उस पर बात सै। ये फिर म्हारे लिए तो ब्याज भी कोन देणा, और नू भी कोन देणे, हम के लिया? हम बे, नू क्यों ना देणे? आ, ये छोरा तो अपना काम चला रह्या सै संदीप तो। देख, ये नौकरी लग गया, सुथरी जिंदगी जी रहा है। बस हम तो नू चाहवां, थारा काम भी सुथरा चाल जाए। ठीक। चल, रोटी पाणी खावांगे जी। और खा ले बेटी। आजा बाबू, तू ही पोली में बैठ जी। आड़े फोन में बड़्या रही है, घर में भी ध्यान दे ले, के होण लाग रहा है। तेरे ते बात करूं मैं। के होण लाग रहा है? के आ गया? के नई कहानी रच दी घर में? मैं तेरे माँ बाबू, तू तो एक एक रुपया बाबत रोंदा हांडे जा, अर वे छोरी के लाग रहे हैं धकाण। छोरी के धकाण लाग रहे हैं? इसा के लाख 2 लाख धका दिए, 1000 2000 दिए होंगे, आई होगी तो किसी के बड़ी बात होगी। 1000 2000 की बात होंदी ना तो मैं तन्ने कहूँ कोनी। अर 3 लाख रुपये दिए हैं, पूरे 3 लाख। बेरा ना कद आँख खुलेंगी तेरी। 3 लाख? हाँ, लेकिन मैं तो हम पेंशन जमा कर रहे हैं किमे वा काटड़ी बेची थी, वे भी अकाउंट में, वे किल्ले के आऊं, वे भी अकाउंट में। और अपने पैसा में तो दानवीर बन जा अगले। अपने तो बोच बोच धर लिए, धका दिए छोरी का सब किमे। तड़के ने कड़ी भी तार के छोरी का पहुंचावेंगे। ढंग तो यो लागे स्याणी, ये सब किमे न्यू ही बांटेंगे, किमे छोरी ते दे देंगे, किमे गाम राम ते। आपां ने कटोरा लेके भीख मांगणे पड़ेगा, यो डोलो रह रही अपना। स्याणी, इब तो एक राह घाट सै, और वो तन्ने करणा पड़ेगा। कान खोल के सुण ले, के करणा के नहीं। मेरी मान ना जब्बे तो कर, तो मैं के कह दूं। ये मेरी मान तू, बात सुण ले। इब ये बुड्ढा बुड्ढी काम सिर लगाणे हैं, तू रहोगी ठाली, और ये करेंगे काम, इनका हाड कोन पाट रहा। और जे ये पंजी भी मांगे ना, पांच पीसे भी, वे भी कोन देणे। बस। तू नू बता दा, मानने के उनकी क्या की? तू जाके मुंह फोड़ के कह क्यों नहीं देंदा? क्यों दिए उनने छोरी ते इतने पैसे? बावली लुगाई, जब मैं उनने जाके कहूंगा तो नू कहेंगे, छोरी ने देख के जले सै, एक बाण सै, इसे के ऊपर दांदा गेरण लाग रहा सै। अरे ये आप आओगे मेरे धोरै रोंदे रोंदे, उस दिन मैं इनने मुंह फोड़ के बड़ी आली कह दूंगा। बस जो मैं कहूं उस ढाल कर दे। इनने ही थोड़े दुखी कर, घणा सुख में जा रहा है इनका। यो काम तो मैं कर दूंगी, और जब फिर भी राह घाट ना लिकड़्या तै? पाछे तो राह घाट लिकड़्या लकड़्या है, तू टेंशन ना ले। मैं नू कहूं सूं, सागी राह सिर हो लेंगे। जै तू कहवै है ना, तै इन गेल्या इसी कर दूंगी, खा ना कुत्ते खीर, ना मन्ने ना थाप दे ये किसे खेत की मूली। बस तो, मन्ने जो कही है वो है करीं, बता दी तेरे तै। रखी दिमाग खराब कर के धर रख्या सारा कुणबे ने। घणा करड़ा काम कर दिया, 3-3 लाख रुपये। मन्ने नू बेरा है कोनी, मेरा माँ बाप पे इतने इतने पीसा धरया है। और बता, इस छोरी का धकाया के जरूरी था, मेरे ते देर है, को काम धंधा में लाऊं और। काल ए दवाई खत्म होई सै, आज तो गोड्यां में दर्द फिर शुरू हो गया। तो थमने अच्छा भला बेरा सै, दवाइयां बिना कोन्या चाल्या जा। एक दो दिन पहले ही ले आया करो, जरूरी कती खत्म हो जा जब चालणा। करड़े काम हो गए भाई, के शरीर होया वो दवाइयां के सहारे चाल रहा तो। बुढ़ापा आ गया इबे, जवानी कोनी रहवै सारी उम्र। वो छोरा ने कहूँ और संदीप ने, ये मन्ने तो ब्याह का बेरा, 70 जगह तो पर्ची कटा सै। इस कमरा में चल्या जा, इसमें चल्या जा। संदीप है। हाँ भाई, आ गया, तेरी बाट देखूं था भाई। भाई, गोड्डा में दर्द होण लग गया संदीप, दवाई दुवा के ल्या भाई, मन्ने तो अस्पताल का बेरा कोन्या। तन्ने धरती के बीच का बेरा बाबू, अस्पताल अस्पताल का नहीं, सारी चीजां का ज्ञान है तन्ने। अरे न्यू तो बेटा मन्ने बेरा सै, दिनों तो गेट पर अस्पताल है, फिर कदे उस कमरा में, कदे उस में, कदे मैं तो थक जाऊंगा, हैं? किन्ने किन्ने हांडूंगा भाई। अरे भाई, तेरे बाबू ने तो ले जागा, मेरी भी आंख चेक करवा लिए, कड़े रोज रोज हांडेगा फिर। मैं बाबू ने को लेके जाऊं, तू कड़े बाट देखे सै। अर बुला ले उस छोरी ने, जिसते थमने 3 लाख रुपये दिए थे। अरे मैं इसे दिन की तो बाट देखूं था कि मन्ने थम टोको और फिर मैं थमने बताऊं गाम छाया के हो है। तू किसी बात करण लाग रहा है? छोरी ने रुपये दे दिए तो भाई कौन से थारी कमाई के दे दिए, नू बता। छोरी ने ना दिए, थमने दिए छोरी ताई। हाँ। बात ने क्यों घुमाण लाग रही है? छोरी ते रुपये दे दिए हमने, तो के थारी कमाई के दे दिए बेबे? म्हारे दिए सै। अच्छा, इब थारा म्हारा हो गया। जे इतने पैसे हैं तो ले आओ दवाई, क्यों बाट देखो हमारी? ना लेके जाओ हम किते भी। हाँ बेटी, इसी बात करे, कुछ होई तो पैसे दे दी, म्हारी बेटी से किमी बात कोन्या। यो घर भी तो थाम ए ले रहे सो, के वा छोरी लेगी, किल्ले छोरी लेगी, नू बता दो मन्ने। ना, ना, हैं? ये भी दे दो छोरी ने। अरे यो तो चोखा मेरा नाम हो गए, ये घर और वे किल्ले ना, यो ये भी पकड़ाओ छोरी ने। अरे किल्ले नाम हो गए, तो फिर तेरा फर्ज कोन्या के म्हारी सेवा करण का? फर्ज थारा भी है। अरे नू कहो रे भाई, 3 लाख रुपये इनका क्या करेगा? कोई काम धंधा में लगाओगा, छोरी ने दे दियो, सारा लगा दियो थोड़ा घणा, तन्ने मेरे ते पूछण की जरूरत ना समझी। अरे नौकरी लाग रहा, पायां पे खड़्या है, हैं? वो छोरी का बटेऊ बेरोजगार था, 2 आन्या का धंधा कर लेगा तो बिजली पड़ जाएगी। रोजगार के बाद ब्याह और अपनी ने, हाँ। जो था नंगड़ का ब्याह नहीं था ने। इब हम कितने दिन ती पूरा पाड़ेंगे आड़े तै? नसीब का बेरा ना पाट्या करे, और कोन्या झोली फैलाओ बार बार, इब दे दिए ना, वो दे दिए बसे। अरे बस दे दिए तो दे दिए, और जो इतने फालतू बोलो ना, तो अपना टांडा टेरा ठाओ और छोरी कै जाओ, वा ए करेगी थारा खुशामंद, ठीक है? क्यों, वो क्या खातर करेगी? अच्छा, और कौन करेगा? रपी भी तो वा ए लेके जा रही है, गचड़ गचड़ वा ए खावे है। अरे मेरी कमाई ने तो तुम कदे किसे ते पकड़ा के हो, कदे किसे ते, थारी गोली दवाई कोनी पूरी हो है, और आप जोड़ जोड़ के छोरी ते पकड़ाण लाग रहे हो। हाँ, ये भाई बोल रहा है भाई, किल्ले तेरा नाम हो गया ना। और किसके नाम होंगे? और किसे के नाम करने की मन में थी काम में? ये म्हारे हाथ कट गए पहले ही, तेरा नाम कर दिए, ना तो तू के बोल ज्या, नू कह दे के छोरी के चले जाओ। अरे बाबू, मैं नू कहूं सूं इब अच्छी भूंडी हो, इस ते पहली लिकड़ ले, धक्के मारूं इस ते पहली पहुंच। चल दे हो ले, हाँ। हमने जरूरत नहीं सै माँ बाबू ना तो इन गोड्डे गोली दवाई तो काम चाला, पाछा ऑपरेशन बनेगा, धक्का लाग दिए। ठीक सै बेटा, तेरा औलाद होगी ना, तब इब नू ही घर तै काढ। अच्छा ना, तू मेरा औलाद होगी। हाँ जी, मेरी सासू का दाया। क्यों और बेइज्जती करवाण लाग रहा है? भगवान देखो। आगे ना हो ले। इसी इसी औलाद तो भगवान किसे ना ना दे। राम राम ताऊ। ताऊ, ताऊ, के बात होगी? के बोलूं बेटा, जिसने घर ने राखणे थे, उसने दुत्कार दिए। जिस औलाद खातर हमने इतना करया, पढ़ाया लिखाया, नौकरी लगाया, आज उसने धक्के मार दिए। बोले, कित्थे चले जाओ, मेरे घर में जगह कोन्या। ताऊ, देख, जब मेरे पे भीड़ पड़ रही थी ना, तो तू ही आगे आया था। और इतनी तो मेरी हैसियत कोनी अक भाई मैं थमने दुनिया की सारी सुख सुविधा दे दूं। हाँ, जिसा भी मेरा घर है, जिसा मेरे पे बनेगा, उसी सेवा मैं थारी जरूर कर दूंगा। मन्ने भी ताऊ मौका मिल जाएगा एहसान तारण का। और तन्ने भी तो ताऊ उस दिन अपनी औलाद समझ के मेरी मदद करी थी, तो आज मैं औलाद बनकर तन्ने अपने घर ना नहीं ले जा सकता? ना बेटा, हम कित्ते कोन जावां, ही बस छोरी के जावांगे, ओड़े दिन कटाइए म्हारे। किसी बात करण लाग रहा ताऊ, समझावन ताई, छोरी के माँ बाप कटाए हैं के कदे? उसकी और इज्जत कोनी होगी उड़े, उसकी और नू बदनामी होगी अक किसे भाई भाभी थे जो अपने माँ बाप पे घर तै काढ दिए। इससे तो बढ़िया तू मेरे धोरे चाल पड़, इसतै बढ़िया इज्जत तो बणी रहेगी, थारी भी अर बेबे की भी। बेटा, म्हारा हाथ पल्ले तो किमे सै कोन्या, खामखा ने तेरे पै बोझ ए बण गया मैं। किसी बात करो हो, यो बोझ भी भाग्यां आळां के सिर पर है। मेरे माँ बाप तो बचपन में ही छोड़ के चले गए थे, अर मैं थमने अपणे माँ बाप की ढाळे राखूंगा। मान जाओ, अर ऊं भी आपां छोरे पै बोझ ना बणां, इतनी तो पिलसण अपणी भी आवै है। अर दूसरी बात, छोरी कै जावांगे तो छोरी की भी इज्जत ना होगी। रही खुई गाम की गाम में छाती पर रवांगे तो उसनै भी दो माणस थूकेंगे। अच्छा बेरा पाटेगा उसनै भी बेइज्जती का। चल तो। चल बेटा, साची कहा करै स्याणे, भला करोड़ा किते न किते काम आवै सै। उस दिन मेरे बेटे पै देख कितनी मुसीबत आ रही थी, इस तै पैसे दे दिए, भगवान नै प्रसन्न होके अपणा तो बेटा दे दिया। माँ। राम राम भाई। बाबू। और रिश्तेदार, क्या हाल चाल है? के करण आए उड़ै? अरे खड़्या हो ले, न्यू क्यूकर पड़्या है? के खड़्या हो ले? चलो। कड़ै चालां? बाहर नै लिकड़ो, आड़ै के करण आई तू? अरे थोड़ी बहुत शर्म तो कर ले। अरे ये शर्म है, चले। शर्म करो थारी, क्या खातर है? अरे न्यू ना समझ में आंदी, के रिश्तेदारी है, के उसकी इज्जत होया करे। हाँ, तो ना समझ में आंदी जिब्बे कहूँ, चलो। माँ बाबू के तेरा मुंह ना लागणा चाहती मैं। अच्छा, माँ बाबू के? अरे जिस गली में तू मुड़ी थी ना, उस तै परली गली सै, जा। और उसकै सै, वो के नाम सै, सोनू सानू, उनकै रह सै। क्यों? उड़ै क्यां तै रहवै है? अर के मतलब है तेरा यू कहण का? घर तो उनका यू अर उड़ै रहवै हैं। अरे उननै बलगट्टे भावैं सै, जिब रहैं उड़ै, अर थम के करण आए हो अड़ै? रुपये देण आए थे। तो फिर ठीक सै, 3 लाख रुपये उड़ै दे देंगे। रुपये? देवांगे फिर। अरे रुपये, किसी बात करो रुपये? अरे वे न्यू जा रहे थे, अरे मैं थारे गेली करूँ था मजाक। बताओ, मेरा मजाक किसा लाग्या? साली ये तो लागती तेरी भाण लागूं, हरामखोर। अरे मजाक करे था। बटेऊ गेली तो करे सकां सां। सच्ची बता कड़ै है माँ? अरे वो सोनू हर के जा रही सै। और वो उसकी माँ बीमार हो रही है, हाँ, तो जिब गए थे। आने दे फिर। ठीक है, बैठ जाओ, इतना आ जाएंगे, हैं? बैठणा के है, मैं समझ गया स्याणी सारी बात। अरे साहब बैठो ना, किसी बात करो, के समझ गए? अरे थम मेरा मजाक का बुरा मान गए। और थमें तो शौक में ले दे के। बस करो धणी फिर, 3 लाख का नाम सुणा कुड़ल ये लिए तुम तो। और हैं? ना तो दूर तै न्यू कहता चाल लिकड़। इनका ना लखावै। ये रुपये देख के तो कुत्ते ढाळ लक लक करण लागे। रुपये? जा तो करते ही रहे हैं। अरे रुपया के बात होई, रिश्तेदारी बड़ी हो है, और बटेऊ तो भगवान का रूप हो। बाबू, के किस हाल में अर कड़ै हैं? अरे तू बावली हो रही बेबे। बुला के ले जा माँ नै। मैं के करण जाऊं फिर, किन्ने पाऊंगे मैं? आने दे फिर, बैठ जाओ। अरे तुम वे, कोई आते ही आओगे, कोई आते ही नहीं। तुम तो बावले वाली बात करण लाग रहे हो। फिर मेरा घर कोन्या, रह जाएंगी इतना में, बात मत घुमाओ। हाँ तो हाँ, ठीक है, या रह जाएगी। हाथ मत ना कर रुपया कानी। इनकी जबान तै अर इनकी बोलचाल तै लागे है अक वो घर तै काढ दिए, दो टूक दिए कोन गए। ए कानी, बात सुन मेरी, जै इसी बात होगी ना, तन्ने मेरे माँ बाप काढे हैं, मन्ने शुरू दिन तै तेरे लक्षण खटके थे। या बात भूलिए मत ना, इस घर में जाम रही हूँ, और जिस छात के तले तू रहे है ना, उसमें हक बराबर का है, और जिस किले के खूड पाड़े है ना, उसमें भी मेरा हक बराबर का है। और लक में हाथ दे के कढ़वा ली। हाँ, ले, तेरी बेबे ना बहुत होली सै। क्या करेगी तू? ए, घणी होली, घणी तेरी चिक चिक सुण ली। मैं कही 3 लाख रुपया में किसी साथ जाया जा, बड़न दे कौन जरूरत है? और जिन किल्या की घर की बात करें, मेरा नाम हो लिए सुथरी ढाळ। नाम उतर भी जाया करे। तरवा ले जा। माँ बाप जीवै ही बे। जा तो, चले। बस, सुण ली। निकल इधर। सुण ली मैंने, बेरा था मन्ने। जमाए सर के ऊपर तो जाण लाग री, बड्डे छोटे शर्म है कोनी। अरे के कहे आके? इब ती तो थी दो आंखां की बात। मेरी बात सुण, इन आंखां ने खोल के ने, पहर के ने बाली चौड़ा मत बणे। इब इस घर के चार हिस्से होंगे, तेरी माँ का अर तेरे बाबू का। अर रह इसका चौथे हिस्से में तेरे पर रह आ जा ने, तो रह लिए। मन्ने चाहे कुछ भी करणा पड़ो, जमीन जायदाद जो कुछ भी है मेरे धोरे, मन्ने चाहे सारा नीलाम करणा पड़ो, बिक जाओ, नाश हो लो मेरा, पर रहण मैं भी ना दूं इतना रे। एड्डी तै लेकर चोटी ती का जोर ला ली कि बना वो कर लिए। कोर्ट में मिलांगे इतने। ओ कोर्ट में तेरे बरगी बहाना बस कोर्ट है। तेरा करया होया है ना, तू इस घर तै रुपये लेके जांदी और ना उन्हें दर दर की ठोकर खाणी पड़े रे। वह कड़ा नाश होया है, तन्ने मेरे माँ बाप काढे ने। बे औलादी मरेगी, देख लिए। जा ने। दर दर भटक लिए। औलाद नसीब नहीं होगी। तो इनका क्यों मुंह लगन लाग रही है? अरे हट तू। ओ हट, चले। आए जी, हट, हट। कितनी आग पड़ा सै। माँ। वो मस्त होए रही सै। शालू। ठीक सै बेटा? राम राम, राम बेटा। ठीक सै। बड़ा ठीक सो माँ, मैं ठीक होंदे। कोई इस घर में थोड़ी पांदे, अपनी छात तले पांदे। कौन थे ना बाबू उस दिन, वो तो अपने गेल ले चलो तमने, तमने मेरी एक ना सुनी, आज करवा ली होगी अपनी दुर्गति। हैं? बेटी। या बात क्यां तै कहण लाग रही है? दुर्गति क्यों हो रही है? बढ़िया ढाल ख्याल रखां हम ताऊ ताई का। भाभी, थारे पे तो मन्ने कोई शक ही कोन्या। क्यों? जड़े इनकी खुद की औलाद ने ठोकर मार दी ना, तमने सहारा दिया है। पर एक बात बताऊं, बुढ़ापे में माँ बाप ने ना अपनी औलाद तै तो आस उम्मीद होया करे, तम चाहे कितने अच्छी ढाल रख लियो, मन्ने नू बेरा है, ये अपने बेटे ने थोड़ी भूल पावेंगे। बेटी, उसने के याद करा थे? उसने म्हारे धक्के मार दिए, पहले माँ बाप की जरूरत कोन्या, आज हम उसने याद करांगे। कोन्या जरूरत हमने भी इसे बेटे की। कोई बात ना जी, आप घबराओ ना, उस बेटे ने तो पल्ला छोड़्या आपका। कई बार खून के रिश्ते काम ना आया करते, जो टेम पर भीड़ पड़ी में काम आवैं ना, वही अपने होया करें। बाबू, तम टेंशन मत लो, ठीक सै, ठीक सै, इस भाई ने इतने दिन तम राखे भाई, यो एहसान तो कोन्या उतरे म्हारे पे, पर म्हारे गेल चलो तम, मैं तमने लेके चलूंगी। ना बेबे, या बात कह के तू मन्ने क्यों छोटा करण लाग रही है? मन्ने कोई कसर घाली के थारी सेवा पाणी में? बात या ना है सोनू, देख, ओड़ भी तो थारा भी कोनी, हमने दिखण लाग रही है। और बूढ़ा बूढ़ी का के खर्चा ना होता रहे, हमें खामखा दुखी हो जाओगे। माँ बाप ने राखण खातर ब्योंत कत्ते देखण लाग गई। देख लिया स्याणी, एक तो ये औलाद है, अर एक वो जो जाम दिया, ओड़ जोड़ कर दिया, उसने माड़ी भी ना सोची। बेटे। अर ये इतनी कुछ सोचण लाग रहे हैं। हम तेरे जावांगे ना, अच्छे कोन लागांगे। के तो गाम कहेगा, के तेरा परिवार कहेगा, उड़ का। आप किसी बात करो हो, परिवार की री समाज की हमने कोई चिंता ना है। आप म्हारी गेल चालो, आपने मेहमान बन के नहीं, घर के बड़े बुजुर्ग बना के ले चालांगे, आपके फैसले चालांगे। ताऊ, जै तन्ने तेरे बेटे की सेवा में कोई कमी लगी हो ना, अर तू आड़े खुश ना हो, तो मैं तन्ने रोकूं भी कोनी। यो घर भी अपना ए है, अर जड़े हाँ, यो भी अपना ए है। बेटा, हमने तेरी सेवा पाणी में कोई कमी कोन लागी। बेटी, बुरा ना मानिए, इस भाई धोरे रहवांगे। आत्मा सो परमात्मा, म्हारी आत्मा नू कह सै, सोनू म्हारी बहुत सेवा करेगा। हम तो इसे के दिहाड़ी पे पापा सारांगे, हम कोन जावां किते बेटी। अर हाँ बेबे, एकला ताऊ ताऊ नहीं, तेरे गेल्या ही मेरा भाण भाई का ही रिश्ता है। तो इस घर के दरवाजे तेरे खातर हमेशा खुले हैं। जिसा मेरा ब्योंत होगा, उसा मेरी भाण का मान सम्मान करूंगा। भाई, जब तू हमने इतना ही मानना है और बाबू का भी मन आड़े रहण ने मानना है, तो देख, जबरदस्ती तो हम भी ना करां, ठीक सै? कोन्या खोसते तेरे ते तेरे माँ बाप, पर हाँ, फिर एक बात म्हारी भी माननी पड़ेगी। यो फर्ज हमने ही पूरा कर लेने दो। बाबू, ये मैं 3 लाख रुपये लेके गई थी ना मैं, म्हारी दुकान बढ़िया चाल गई, मुनाफा होया था। देण आज मैं तो ये आई थी तमने। फिर एक काम करां, हाँ, इन 3 लाख ने म्हारा काम चलवा दिया, ये 3 लाख भाई ते ही दे दो, ये भी सुथरा अपना काम धंधा खोल लेंगे। ठीक कह सै बेटी। यो मतलब ना हटिए सोनू, ना मैं अपने माँ बाप ने ले जाएगी, देख। ले बेटा, ठीक है, तू तेरा काम शुरू कर। काम चला भाई। आज तो नाटता कोनी। हाँ, भात भरण का मौका तो मन्ने मिलेगा। जरूर मिलेगा, क्यों नहीं? उससे पहले तो घणे मौके आ लेंगे तेरे धोरे। इब तो सारे वाणे टेले तन्ने निपटाने। चाय पानी ना प्याओ के?